माई के सुमिरन वंदना आराधना प्रार्थना रिक्वेस्ट विनती गुहार चिरौरी समाप्त तेजे भइल। लेकिन लय धुन में एगो गीत हुई हमनी खातिर नया बा, बाकी सुने वाला पुरानिया खातिर लय पुरान बा। लता मंगेशकर जी के लय है। भिखारी भेरो जान जाए कौन हो ये कहीं तो हम जन्मे करी वाह वाह बीड़ा वाली माई से को भक्त होता है माई कि मोर झरी बनैया पतवार ना खेवैया मोर झरी बनैया पतवार ना खेवैया बेड़ा पार लाद माई बेड़ा पार लाद माई बेड़ा बेड़ा पार लाद माई बेड़ा पार लाद माई सिकंदर चाचा चल देखो अपना घर में बड़ा केहू गार्जियन बोलाई हमरे हम बड़ी हो जा प्यार दुलार मिली वह प्यार दुलार बा के हम खींचो लाइल बा माई से भक्त हता के माई हम सुनले बानी आदि शक्ति तू जगदम्बा ब्रह्मानी रुद्रानी विष्णु प्रिया तू ही हो जग के तू कल्याणी
श्री राजकिशोर सिंह जी हाँ हाँ लोजपा नेता बानी हाँ जी भावी विधानसभा प्रत्याशी बानी अमनौर से हमारे के आशीर्वाद दिले बानी बार बार प्रणाम कर आशीर्वाद के प्रतीक्षा और का भक्त कहते हैं भाई बुद्धि से तब भेजना हमारा बाटे न विद्या न ज्ञान मर्यादा बा रौरे हाथ में पलक पतई दधिया काहे की चरण कमल के आशा माई बदली ददासा बेड़ा पाला दमाई बेड़ा पाला दमाई बेड़ा पाला दमाई बेड़ा पाला दमाई अंत में भक्त कहता कि माई तार परिभाषा कैसन बा कि तू के हो सूर असुर के संत लंघ के सब पर रहुरा माता गोलू के माई होली दाना निज चरणन में खाता देखिए पुरस्कार छपरा जिला में बहुत बार हमारे कार्यक्रम भइल बा हाँ हाँ लेकिन नए भेंट हो हमारा कविंदर चचा से बड़ी संगीत प्रेमी कविंदर चचा के बहुत बहुत आशीर्वाद मिलल हम स्वागत करो हमारे गार्जियन जेकरा आदेश के बल पर आज सब कलाकार के हाँ जी संत महात्मा के हाँ हाँ गार्जियन लोग के हाँ सबका ये अवसर प्राप्त भइल अधिवक्ता बानी हमार एमपी चचा की ओर से आशीर्वाद मिलल जय हो बार बार चचा के प्रणाम आशीर्वाद के सदैव प्रतीक्षा जय हो जय सूर असुर के संत लंघ के सब कर रहुरा माता गोलू के माई होली दाना निज चरणन में खाता काहे लइका होवे शिकारी माई हो ते तू चुचुकारी कि बेड़ा पाला दमाई
अपा